ए बबुआ तनी एगो बजावत अभी जौन है चलत बलमा बिहार वाला तनी बजावत ए जी का कहतारू हो क दिन के छुट्टी पाइल बानी छुट्टी तो 8 दिन के मिलल बा। अच्छा लगौले बड़ा पासपोर्ट जाता व्यवस्था होला छुट्टी लेके आइल बड़ा 8 दिन के छुट्टी में का करे रहुआ सब कुछ कर लेबे एक हफ्ता में 8 दिन में कोठ बैठ जाई इनकर। हम मड़ुआ ढेला गइल बा मकई के बाल क दी से दांत बौले बा तनी 4 गो ढोरहा खा के जैती त कितना अच्छा होई। हाँ हमरा के हो रहा मत खियाओ ए शंभू बाबा हमार दांत कमजोर हो गई बा। अतना दिन रहरी घूमनी जे तनी फुला जाई तो ओकरो बाल मिल जाई। ए अभी दूधा बाबे हो रहा बा और हवा दूधा बा त लकड़ी में खोस के 4 गो ध देले बानी। हाँ ओकरा के ले जाके कहीं पका ले नून तेल कागज में बा हई मरीचे ले काट खइयो ओइ पर। हाँ ये छोट भाई हम लोग अचार ना देबो ना दे दी है आ सुनी ना 2 गो मड़ुआ के रोटी 2 गो मकई के ध देले बानी। अब हड़ुआ मरीचा अपन स्टेशन पर नाश्ता पानी कर ले घबराए मत। लेकिन हम कहतनी कि फोन करके कम से कम कारखाना में कह देते कि 5 दिन हम और ही रह जाए। एको दिन ना रह हमरा के जाए ना रहब मारे दांत बाहर हो जाई। मेहरारू के खिस बुझत नहीं खा औरतिया कहतिया ए बबुआ